जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। जैजेपुर के दतौद के बस स्टैंड के पास आज, मतलब अभी 1 घंटा पहली 4 बजे के आसपास एक स्कूली छात्रा नाम रिया महंत, पिता अशोक महंत, रहुइया अमगांव, जैजेपुर के संग एक मोटरसाइकिल सवार युवक अउ स्कूली छात्रा के साइकिल के टक्कर ले स्कूली छात्रा के पैर जख्मी। आप मन ल बता दें कि युवक के मोटरसाइकिल संग स्कूली छात्रा के संग टक्कर होए के बाद ले भी युवक स्कूली छात्रा के मदद करिस अउ इलाज कराए अपन संग एक निजी कार म सवार होके जैजेपुर ले गइस अउ फिलहाल 108 के टीम ले मौका म कोनो भी प्रकार के संपर्क नइ हो पाइस अउ देखत ही देखत लोगन मन के भारी भीड़ जमा हो गइस। सीजी पंचायत न्यूज ले राम कुमार मनहर की रिपोर्ट।